मगैया भैया के जिरी गोर लगले ही तो जिरी दूधे से। प्रणाम भैया। खुश रहा खुश रहा। के हाखिन नहीं चिन्हलिए हो? हमर नईकी जनिया है, सबसे गोर लगवा रही मगैया भैया। अरे पुरनकी जनिया के की होलो रे? साला केकरो एगो ने नसीब होबो है, तोरा दू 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 गो नसीब होलो। साला जवानी के मजा तो तू ही ले रहनी बे। पुराने की बहन टीटा बोमरा जोड़ा भाग गेलो भैया। अरे बउआ संभार के रखिया, नहीं तो इहो भाग जीतो। अपन टोला के बुतरू ने बहन टीटा बीख हो बीख। आई रे गोड़ा तो लगवा लेनी, मुहा नहीं देखी नहीं। काहे ना भैया, आगे झुमरी जिरी मगैया भैया के मुहा देखा दही तो। हाजी कुछ करते नहीं ना? नहीं नहीं नहीं, भैंसुर लगतो तो। तो काहे देखिए कुछ करबे न करतीन तो खाली भोरे से ससुर भैंसुर के गोर लगवावे पे आखिर। ई गांव में एको गो देवर ना है की? नहीं नहीं नहीं, एको देवो तो नहीं हो। तो नहीं देखेबो जो। देखा देखा दे झुमरी। अब चल घरा तो सोनमा वाला झुमकावा देबो, पुरनकी जनिया वाला देखा दे। झुमकावा देबो ने? हाँ, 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 देबो ने सचे में ने? हाँ हाँ, देखा दे देखा दे। हलाला देख ला कैसन है मगैया भैया। भैया कैसन? बड़ी मस्त हो। ए मगैया भैया कैसन है? आई रे भैया भैया कौची कह रहनी भी, तोरा से तो 2 साल के हम ही छोटी हो। तोर जनिया हमरा भजाए लगतो, समझनी? जवान ने तो बूढ़े सही। हाँ जी देवर लगथिन। भैंसुर लगतो, मुँह जा पहले चल घरा। काहे तो एकरा देखेबो के? अरे रुक रुक, के है बाबू? तो चाची और टेंगरवा नैकी नवदवा वाली। ई चाची कैसे लगते? इतना जवान है और चाची लगते, ई तो भोजाए लायक है। हाजी इनका भौजी बोले ना तो बड़ी मस्त लग रहा है। भौजी कैसे बोलते? आय लगभो एकरा चाची और भौजी बोलते। अरे भौजी तो हम बोलबो तोरा। ई तो भौजी कैसे लगते है? अरे तो भैंसुर लगतो, समझ नहीं? आज फैसला होके रहता है, ई तो पुथू समारे, समझ नहीं? बाऊ के पुथू आनी हमर भौजाई की भौजी। हाँ देवर जी। हाँ ई तो देवर कैसे लगलो? अरे ई भतीजा तो लगतो। हाजी देवरे रहल ना तो भतीजा ना अच्छा लगते। अजी देवर कैसे रहे देते? तू हम्मा भौजी लगभो, समझ लो? तो एकर देवर कैसे लगभो? एकर चाची ने लगभो जी। अरे तू भैंसुर लगबे भाई, भैंसुर लगबे। अरे भैंसुर कैसे लगबे? तू ऐसे तो 2 साल के छोटा ही हो। हैं? तो तू रिश्ता हमर बड़ भाई हो गई, तो तोर जनिया हमरा भौजाई नहीं लगते। अरे तो हम बड़ा भाई, ये हमर भतीजा है, तू भैंसुर लगनी देवर ना, यानी तोरी पुठू समान हो। बाऊ के पुतू आनी हमर भौजाई की भौजी। हाँ देवर जी। हमें तो मेरे के लिए गोला लगावे ले। देवर कैसे? एकर बाऊ मगहिया हमर भाई लगले, ई हमर भतीजा लगले, और हम एक चाचा लगलिए और तू एक चाची लगली। सही तो बोल रहे चूहा भैया, देवर तो हम लगले। भैंसुर लगली, भैंसुर लगली, भैंसुर देवर नहीं लगली। देवर तो हम लगले की भौजी। अरे तो चाची लगतो। चुप चुप। ई देवर ऊ भैंसुर ई देवर, दिन भर हमर माथा खराब कर देलकै। अब पता चललो पहलो की जनिया काहे तोर छोड़ के भागलो बोमड़ा साथे। रेल नहीं बोलल नहीं दोनों के भौजी, हम जाए ओकर दोनों के संभाल लेबै। कहानी दोनों के बाद में बतेबो।